जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी मैं बाजार पहुंच गे हंव, सब्जी मन पूरा लग गे हे अउ सब कोई अपन अपन दुकान लगा रहे हे अउ ग्राहक भी आए के चालू हो गे हे, काबर कि थोड़ा सा लेट हो गे भाई मोला आए में, अउ दाऊ ह पहिली का आगे रहिसे, एकर सेती। तो देख सकथो, ये दे सब आगे हे दे, आधा किलो दो। भीड़ हवे अभी। ये दे लेवत हे सब्जी वब्जी, घूमत हे, देखत हे कते कर का सब्जी आए हे कहिके। अउ तेकर बाद ये दे हमर दुकान हवे बसरा ह। त एकर अभी हमन ह सब्जी में का का लाहन तेला बता देथों। सबसे शुरुआत में ओती ले स्टार्ट करथन, त ओती पहिली में टमाटर हे, ओकर बाद गोभी हे, अउ ओकर बाद गंवार फल्ली हे, जो ह कल के बचे वाला ये हे। अउ ये गोभी ह आज ला हे भाई, यहू कल के हरे का गोभी तक? गोभी ला के रखे रहे हंव। अच्छा, कल के ला के रखे रहिस, काबर कि गंडई मिलही का नहीं मिलही, अइसे कहिके। अउ अब अकेला जाथे ना, तेकर वजह से थोड़ा लाए में दिक्कत होथे, तेकर वजह से। ओकर बाद गंवार फल्ली हे संगवारी हो, अउ ये गाजर हे, गाजर एक नंबर हे आज। अउ मटर भी एकदम मस्त हे, हरा हे, एक नंबर क्वालिटी। अउ ओती दाऊ ह साइड में रखे हे जाम, अउ फिर मुनगा हे, अउ बटराली सेमी, जेकर क्वालिटी एक नंबर हे देसी, अउ फिर बाबी सेमी हे, फिर भटई हे, फिर आलू। आलू आज कम हे संगवारी हो, काबर कि पहिली के लाए रहिस ना ते हरे, अउ आज लाए नहीं हे। त देख सकथो, हमरो मन करे दे ग्राहक आए के चालू हो गे, त महूँ बैठूँ भाई, बसरा में तौले उर लगथे। अउ मुनगा ह कुछ मिस्टेक हो गे रहिसे, त ओला अलग से अउ बनात हन गट्ठी। ठीक हे संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। मोबाइल ला स्टैंड में लगाथन, ओकर बाद देखेंगे, एते सब ग्राहक मन आवत हे, लेवइया मन ह त। हाँ, चिल्हर हवे न ओमे। तो संगवारी हो, बाजार लग गे हे, मैं ह मोबाइल ला स्टैंड में लगावत हूँ, काबर कि भीड़ होही न, बाद में हमन कुछ नहीं कर सकबो। तो अभी स्टैंड में लगाथन। गोभी कतना का? आधा किलो? 1 किलो गोभी हे 30 के। 30, 20, 50। 10 रुपये चिल्हर हे। अपनी जाति बिरादरी को थोड़ी मानने देना भाई, है ना? और वो देश में गई, और वही लाओ। जो है, पैसा निकालना तो झोला में डाल। संगवारी हो, अभी 4:30 बजे हे, ग्राहक मन के आए के समय हो गे। अभी मैं बिल्कुल खाली हूँ। बाजार हमर गांव के जैसे हे दे लग गे हे, अउ ग्राहक मन धीरे धीरे आही भाई। हमर पास तो अभी एक्का दुक्का आवत हे, अउ 4:30 बजे के बाद आथे। तो आप मन ला बता देथन, हमर पास आलू जेला कल के मोर बचे वाला हे, 20 रुपये किलो, 50 के तीन, भांटा ल बेचथन 15 का आधा किलो, सेमी 10 रुपये पाव, मुनगा 20 रुपये जूरी अउ 50 के तीन जूरी, मटर 50 के तीन, 20 रुपये। अउ मटर बेचथन 10 रुपये पाव, किलो में कम जादा हो जही। गाजर लाए हन तो ओला 30 रुपये, 40 रुपये किलो बेचबो, काबर कि गाजर ह एक नंबर हे। ओकर बाद गंवार फल्ली हे 15 रुपये पाव, गोभी 30 रुपये किलो, टमाटर 20 रुपये किलो। अउ आप मन तो जानत हो, हमेशा पहिली जादातर, तो तोर नहीं आवत छोटिया हे। का हे? ये घर वाला सब्जी वाला मन के ना पहिली मतलब जादातर बोहनी होथे, बिकथे भाजी पाला, भांटा, मुरई वगैरह। अउ हमन ह कोचिया में शामिल हो जाथन, तो कोचिया मन तीर कोचिया वाला सब्जी ले बर आथे। एक पाव दो। टमाटर 20 रुपये किलो। टमाटर 20। दाऊ, टमाटर 20 हे ना? हाँ, टमाटर 20 रुपये किलो। हाँ। आधा किलो काकी ल गाजर दे दे। नहीं जाना, मैं तय जो 30, 40, 50, 60, 70। हाँ, ले। अउ ये कतना हे दाऊ, चुचुटिया? चुचुटिया 15 रुपये पाव। 80, 5, 85। अउ 10 के अदरक। हाँ। अच्छा। 20 अउ का हरे दीदी? 20 अउ 10, 30। 20, 20, 20। 50 हे दाऊ, आहा था। गोभी 15 का आधा, आधा किलो ले ना, 20। सेमी 10 रुपये पाव। 70, 80 अउ 80 अउ 110, 10 हो गे। हाँ, ले। मिर्चा अदरक काकी। हाँ। टमाटर 20 रुपये किलो, मटर 10 रुपये पाव, 10 देबे। काला एला 10 के? आलू 20। का मिर्चा अउ अदरक के काटे जाओ। हाँ। काखर ला? ओकरे ला। चिल्ला तो सुनना नहीं। अभी संगवारी हो, 5 बज के 20 मिनट हो हे, अउ एक परत के जेन भीड़ रहिथे ना, माहौल रहिथे गर्मा गर्मी, ओ वाला समय खतम हो गे। अभी की सकथन कि हर सब्जी ला सस्ता करके बेचे लगे। अभी अउ कर भी दे हन, मटर ला 30 बेचत हन, गाजर ला 30 बेचत हन, सेमी ला 30 बेचत हन, भांटा ला 30 बेचत रहेन, ओला 20 कर दे हन। काबर कि अभी का कहिथे, लेवइया मन के कोई गारंटी नहीं है, कब कोन आ जाही अउ कोन नहीं आही, तो निपटाना बहुत जरूरी है, रखे से कोई फायदा नहीं है। का लगी छोटी? धनिया। मुनगा 20 रुपये जूरी, 50 के तीन। टमाटर 20, गोभी 15 का आधा किलो। 1 किलो दो गोभी 20 में। अदरक महंगा है। रुक जा, देवत हूँ। 1 किलो ले एक झन 20 के ताय। गोभी बढ़िया है, देसी गोभी घर के। 15 रुपये पाव चुचुटिया। चुचुटिया दे दाव। कते कन? एक पाव। तहूँ न नोनी, तहूँ ला, दोनों कोई ला। एक झन ला एक पाव। हाँ। सेमी 1 किलो में 30 है, आधा किलो 20। ये वाले 1 किलो में 30, 15 का आधा। 10 के अदरक। गाजर नहीं लेगा हलवा बर? गाजर 15 का आधा किलो, 1 किलो। मटर 30 रुपये किलो, आधा किलो 20। 1 किलो दऊँ? हाँ? का का है नोनी? 20। 50 के तीन लेना का? 35। 50 के तीन लेना। 20 के अदरक अउ 15 वो, 35 ना? तो साइज से का है, मोटा मोटा मुनगा अच्छा रहिथे, इसने मोटा रहना चाहिए। मटर आधा किलो 20, 1 किलो 30, हरा मटर। लेके जा, 70 बचे है 30 के मटर। 1 किलो नहीं गा, चार नहीं। नहीं, चार नहीं आए, मुनगा महंगा है। हवय, हवय, हवय। 1 किलो दे। हाँ। संगवारी हो, 6 बजे बर 20 मिनट बाकी है। का है कि ये होवत ना, भागवत होवत, आवाज सुनावत होवत नहीं हमर मन के, तो 6 बजे बर 20 मिनट बाकी हो। बाजार के हाल चाल देखात हूँ। ये हमर बाजू में बैठे देख सकत हो, एकरो सेमी बचे, सामने घूम लेथन एक तर। ये नहीं है कि हमरे सब्जी नहीं बिके वाला बात नहीं है, ये भैया घर के एकर। अउ देख सकत हो, नवलगोल है, बरबट्टी। का बेचत हस जी? बरबट्टी, नवलगोल। नवलगोल 20। देख सकत हो, 20 रुपये किलो नवलगोल, 30 रुपये किलो बरबट्टी। तभो नहीं बिके। एक बात आप मन ला बता देता हूँ, 25 से 30 रुपये किलो मंडी में बिकत। का है भैया टमाटर? 50 के तीन। तभो हवय चेकरो। ये हमर पड़ोसी है जेन हमर पसरा के पार बैठे है। इखरो, हाँ, इखरो लगभग पूरा बचेच हे। काखरो ये नहीं है कि कोनो हा भी बेच के भगे होई वाला, ऐसे बात नहीं है। थोड़ा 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 सबके बचे। इति बर आलू वगैरह कुढ़ा है। इति 20 है का? 20 किलो की सबो के? हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, ये मन थोड़ा थोड़ा हाथ मारे भाई, ये मन, हाँ। बाकी सबके बचे। गिनती चालू, आज तो बिके नहीं है, कम लेबे। संगवारी हो बाजार आए, ठीक है ना, डलही। ते राज नहीं आता तो पैसा लेके चल देता। तो आज एकर वीडियो डलही, हमर मन के सब्जी थोड़ा डाउन करी, ठीक है, डलही आज के। बाजार मालिक के पैसा लेथे भैया, 50 रुपया लेथे एक झन के। हमर सेमी का सेम सेमी ना, ए दे फूफा लाए घर के, इखरो सेमी देख सकथे, इखरो कुढ़ाए। हमरो कुढ़ाए, इखरो कुढ़ाए। का लाबे, का बेच डरबे तैसे। प्याज भाजी भी एकर बहुत अकन बचे। त फूफा तो सुबह कने हे चल दिही, गंवई चल दिही, कोई टेंशन नहीं है। अउ इती बर ये संगवारी हो, नाश्ता वाला देवकर के आथे दे, बालूशाही, समोसा, मिर्ची भजिया, अब्बड़ अकन आइटम हे भाई। गरमे गरम, सस्ता, बढ़िया, टिकाऊ नाश्ता। अउ इती बर लगे हे पूरा गुपचुप वाला हे, लाइन से हे। ओखर बाद एक ठो होटल हे भजिया वाला। अउ उती बर हे मोमोज वाला, चाउमीन वाला। फिर से इती नाश्ता वाला हे। तो चलथन हमर एहे डहान, काबर कि जल्दी जल्दी कोई ग्राहक आही ना, त कम जादा करके निपटाए लगही। भूरी ला तो आइडिया नहीं होते कि कब सस्ता करना है, कब ये करना है। ये हमर गांव का आलू वाला है, ये है पेड़ावन वाले भाभी मन। 10 हो गए का जी टमाटर का? 15। टमाटर संगवारी हो मेर 15 बेचत, ओखर सेती भीड़ हे। एक काकी। काहे कि सस्ता में जल्दी बिकथे ना, सस्ता में भीड़ ज्यादा रहिथे। एकरो मुनगा बचे हे गा, बहुत अकन गा, मटर तक एकरो बचे हे। अउ कुछ हो काकी? सेमी ले कइसे मटर नहीं सिराए गा? आज डाउन हे ना गा थोड़ा? खोइला करे बर नहीं। डाउन हे, भीड़ कम हे थोड़ा। अब कतेक ला लेवय, वो बात हे ना। एक नंबर हे एखर मटर, 100 के चार। हमर मटर ले अच्छा हे। लोकल लाए रहिस का? लोकल हे गा। हाँ? लोकल लाए रहिस होही, अउ महंगा में लाए हे, तभे एखर नहीं बिके। काहे कि मटर हे ना, 30 रुपया ले ज्यादा नहीं बिकत। एला, त लेग जनता। आओ साहेब, चलत हे, लोचा हे ना? ठीक, ठीक। जीजा पूरा खाली कर रही जीजा, चिल्ला चिल्ला के, माइक लगा के। ठीक हे, मैं कहात रहेंव संगवारी हो, ये सेमी ना हमर ना एक आध किलो बिके होही, एक आध किलो बिके हे ना। अउ एक बात बता देंव, ये सेमी ना आजे तोड़ई करे हन, अउ एला कल सुबह ना मैं मंडी लेगहूँ। काहे कि जेन सामान मोर घर के रहिथे नहीं बिके ना, मैं मंडी लेगहूँ आराम से। ह जेन भी भाव बिकही, 10, 15, 20 रुपया, काबर अभी 20 रुपया किलो दूँ तभो कोई लेवइया नहीं हे, काबर आदमीच नहीं हे, त कोन ह लिही ऐसे टाइप के। हमन ह अभी बाजार ले आथन, गाड़ी ला भी खाली करे हव। टमाटर ह एक करेट भी नहीं बिकिस मोर पास, तीन करेट टमाटर रहिस। वैसे लेगे मैं दू करेट टमाटर ला रेहेंव, त ये ह आधा बिके हे अउ सामने वाला के 5 किलो, बाकी 5 किलो गाजर बचे हे, 2 किलो। हाँ, भूरी ह सबो टमाटर ला लेगबे, ऐसे कहात रहिस हे। अउ 2 किलो मटर बचे हे, 2 किलो सेमी बचे, मतलब थोड़ा थोड़ा। ये हे कि हमर पास ना सबो बिकतिस त 300-400 रुपया के अउ कमाई होतिस। गाजर हे, मटर हे, अदरक हे, मिर्चा हे, वही बोल। जानत हव। बड़े बड़े। हाँ, एकदम बड़े बड़े हे कि आदमी ढेरी आज। हाँ, नहीं तो आलू बिके रहितिस। तो मेन बात वही हे ना कि मैं लाए नहीं रहेंव, बचे वाला ल बेचे हंव। आलू बिके रहितिस संगवारी हो, अच्छा रहितिस त, काबर बड़े बड़े ह बच गे रहितिस। अब एक झन आलू वाला आए नहीं रहिस। हाँ, एक झन आलू वाला नहीं आए। मगर वही बात हे ना, जतके लालच करबे, अउ जाम। जाम ह तो गए। बोहनी नहीं होइस। ए नान नान लइका मन ना 5-5 रुपया के चार झन लेगिस, 20 रुपया के। एक झन आधा किलो लेगिस। हाँ। अउ अगर मैं, हाँ, वो आधा किलो लेगिस गा। अउ मैं एला गांव गंवई घूम के बेचतेंव त आज मैं बिक जतिस। तो कभी कभी, हाँ। कभी कभी गंवई अच्छा हे। कभी कभी ऐसे रहिथे, जेन चीज ह बाजार में नहीं बिके, वो मैं फेरी मार के बेचथंव ना गांव घूम के, तो वो ह कवर हो जाथे, मतलब अच्छा खासा बिक जाथे। अउ कई ठन चीज ऐसे हे कि जेन ह व्हाइट वाला भांटा, 3 दिन हो गे रहिस ओहा, वो 20 रुपया किलो में नहीं बिकत रहिस, आज 30 रुपया, 20-30 रुपया तक बेचेन ना, 30 रुपया किलो करके बाजार में। 30 रुपया तो लास्ट हम 20 रुपया करके। हाँ। दो तीन झन। अउ अभी भी वो ह 5 किलो बचे। वो तो ऐसे कि अभी ठंड के दिन में ना सब्जी खराब नहीं होवय त बच जथे भाई, त कहीं नहीं होय। चुचुटिया ला मैं 10 रुपया पाव में असकटा गे रेहेंव, नहीं बिकत रहिस, मोटा मोटा रहिस हे। वो 15 रुपया पाव में बाजार में आराम से बिक गे। मगर मोटा रहिस, मोटा रहिस हे, मगर हमन रांधे रहिस, तो खाए रहिस। उबाल के रांधबे त अच्छा लगथे। काबर कतको मोटा रहे, उबाल के रांधबे ना, ठीक रहिथे। तो वही हे आज के, मतलब ये कि 400 रुपया के हमर पास सब्जी बचे, सब चीज ला जोड़बो त। अउ त ठीक हे संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस आप मन? अभी बच्चा पार्टी मन ला खजानी वगैरह दे लगही, पेउस के लालच हे, महू ल लालच हे, तो पेउस भी खाबो जल्दी, एला नहीं हे। ज्यादातर खाओ नहीं, हाँ। अच्छा लगे नहीं, स्वाद मोला थोड़ा डिफरेंस लगथे, तेकर वजह से। अलग अलग प्रजाति के हे। तो मिलबो आप मन ला नया ब्लॉग में। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।